जी बिल्कुलु करमपुर भर नापरकोट थाणे जी हदि मां इंडस हाइवे तां गुज़िरियल राति अॻवा थियल ट्रक ड्राइवर फिदा हुसैन बम्बरो बाज़ियाबु न थी सघियो आहे छटीह कलाक गुज़रण बावजूदु नापरकोट ऐं शिकारपुर पुलिस मुगवी खे बाज़ियाबु नाहे करे मुगविन जा वारिस आहिनि उनजो भाउ आहे अता हुसैन भम्बरो उन रिश्तेदार बि आहिनि ट्रक ड्राइवर बि आहिनि जेके ॿिनि ॾींहंनि खां वठी इंडस हाईवे सी पी शाख़ वारी पुलिस चौकी ते मौजूदु आहिनि हिन सीउ ऐं सर्दी बावजूदु उन मुगवी जा जेके वारिस आहिनि उहे इंडस हाईवे ते इन सर्दी बावजूदु ॿिनि ॾींहंनि खां मौजूदु आहिनि उहे चवनि था त असांखे ॿिनि ॾींहंनि पुलिस दिलासे में रखियो आहे असां में इंडस हाईवे ते ॿिनि ॾींहंनि खां मौजूदु आहियूं पर पुलिस का हिकमत अमली ज़रिए जेको आहे असांखे मूवी बाज़ियाबु करण जूं जेके ॻाल्हियूं कयूं उनमें पुलिस का बि कारकर्दगी नाहे ॾेखारी असां अॼु ताईं शाम ताईं ॾिसूं था, था जेकॾहिं असांजो ट्रक ड्राइवर फिदा हुसैन बम्बरो बाज़ियाबु थियो त ठीकु आहे न त सुभाणे ट्रांस्पोट इताद ऐं पंहिंजे ॻोठां जेको आहे उनजे वारसनि खे घुराए करे इंडस हाईवे ब्लॉक कंदासीं उन वक़्त ताईं ब्लॉक कंदासीं जे, जेसि ताईं असांजो ड्राइवर बाज़ियाबु न थींदो इंडस हाईवे ब्लॉक रहंदो